अरे भोलेनाथ दिहला ए रामा अरे अपन तीरा सुलावाओ महिषासुर एक राक्षसी प्रवृत्ति के मानव रहल और जो ही अपन होश संभल बा त्यों ही ब्रह्मा जी के तपस्या करे गईल बा। तप कइल ब्रह्मा जी का ध्यानवा लगाई पहले ब्रह्मा जी का ध्यानवा लगाई बहुत दिन तक तपस्या कैले बा। अब ब्रह्मा जी जब खुश भइले तब भइल का महाराज ब्रह्मा जी जब खुश भइले तब परघट भइले आई परघट भइले आई कहले बेटा वर तू मांगा कहले बेटा वर तू मांगा भारती पजेबा सबके दे हम हराई तप कैल ब्रह्मा जी के ध्यानवा लगाई ब्रह्मा जी जब महिषासुर के तपस्या से खुश भइला परघट भइला और वरदान मांगे के कहला लेकिन महिषासुर वरदान मांगता कि हे भगवान यह सृष्टि के अंदर जितना लोग बा और केहू हमरे सामने खड़ा न हो पावे। ब्रह्मा जी कहले यो मस्त ऐसा ही होगा तोरे सामने केहू खड़ा होवे वाला मिली नहीं और ना ही तुमसे केहू जीत पाई। इतना वरदान जब महिषासुर पा गई बा एकदम निर्भय होके लगल घूमे केहू से न कोनो डर बा अन कोनो आचार विचार बा। अरे जवन नहीं खाए के तवन अरे करे ला भोजन करेला भोजन आए राम करेला भोजन पा गई
उल्टा सीधा खाना पीना, उल्टा सीधा रहन सहन, उल्टा सीधा बात व्यवहार, कौनो कहीं विचारे नहीं बा। लेकिन एक बार जाय के भोलेनाथ के कैलाश पर्वत पर पहुंचल बा तब भइल का महाराज, एक बेर पहुंचल कैलाशवा पर जाई। पहुंचल कैलाशवा पर जाई। भोलेनाथ सोचत अरे बाप रे बाप, ब्रह्मा बरे के दिहले बान, ब्रह्मा जी के बर दिहले बान। भगले राही नाई पवतन, एक बेर जाके सरगवा पर कैलाश चढ़ाई। कैलाश चढ़ाई हो कैलाश चढ़ाई। राजा बनी बैठल बाप, राजा बनी बैठल इंद्र के भगाई। पहुंचल कैलाशवा पर जाई। सारे देवता महिषासुर के डर के मारे हर हर भागत है। अरे सगरो अरे देवतवा रामा, अरे बिकल भइल हो माना। देवतवाय रामा सागरो देवतवाय रामा, बिकल भइल हो माना।
सामने लोग हाथ जोड़ के खड़ा भइल बाने। हे विधना महिषासुर के वरदान दे दहला और केहू की इज्जत छोड़त नहीं बा और केहू के रहे नहीं देत बा। देवता लोगन से ब्रह्मा जी बतावत न कि सृष्टि के रचना में जितना लोग बा देवी देवता मानव किन्नर गंधर्व केहू महिषासुर से पेश नहीं पाई। यह नाते से ये सृष्टि के बाहर से अलग से एक रचना करे के परी और सब देवता लोगन के शक्ति की मिलाई के कोनो शक्ति तैयार करे के परी। सब देवता लोग मिलके कैले का महाराज यापन तेज दिए सब देवता वहाँ मिलाई देवता वहाँ मिलाई। अरे विष्णु जी से भुजा बनल बा शिवजी देह में मुहा बनाए जमराजा से मस्तक बनल अरे ब्रह्मा दिहल चरण बनाए तब चंद्रमा से स्थान बनल सुरेश दिहल कमर बनाए वरुण तेज से जंघा बन गए अग्नि से अखिया बन जाए अंगुली सगरो सूरज बनवल देखी के देवता सगरो खुशियाँ मनाई तब पहले ब्रह्मा जी के ध्यानवा लगाई। शक्ति मिलाई के और एक शक्ति तैयार भइल एक कन्या के रूप में और नहीं के नाम दुर्गा परल। लेकिन ब्रह्मा जी कहना जैसे सबके शक्ति लगाई के और इस शक्ति तैयार भइल बा वैसे सबके द्वारा अपन अपन हथियार देवे के परी। काहे से महिषासुर का लड़ाई इतना आसान नहीं बा। अरे भोलेनाथ दिहले रामा अरे अपन तीरा सुलावा
देवता मिलके जौने तरह से आपन आपन शक्ति लगा के दुर्गा जी के अवतार धरे रहने और वही तरह से अपने अपन सब देवता लोग जहाँ तक जिकरे पास पढ़ाल रहल अपने अपन हथियार देखे और एकदम भवानी के हथियार से लैस करके और वहां से भेजने वाला महिषासुर से लड़े खातिर लड़ाई में महिषासुर एकदम पीछे हो गई बा और ये अपन सेना आगे भेज दे बा। आरे महिषा के मारे चलली दुर्गा भवानी की रूपवा बनावा लियो बिकराल सती भैंसा रूपवा धके कइला सवार भैंसा रूपवा धके कइला सवार ओ भैंसा रूपवा धके कइला सवार की भैंसा रूपवा धके कइला सवार की रसूलवा अंत में भवानी चलवली की रसूलवा अंत में भवानी चलवली की रसूलवा अंत में भवानी चलवली की रसूलवा की महिषा के दुर्गा के लड़ाई 9 दिन तक चलल, लेकिन 9 दिन तक महिषासुर अपने सेना के बीच में छिपल रहत रहल और 10वें दिन माताजी के हाथ से
शंकर जी का त्रिशूल चलल बा और महिषासुर का नाश हो गइल बा। अरे 9 दिन युद्ध भइल महिषा से, 10वें दिन मर जाई, 10वें दिन मर जाई। शिवपन दास कथा दुर्गा के, शिवपन दास भजन दुर्गा के।